यसु की जलाली एंड बबरकत नाम में अजीज़ों आप सबकी सलामती चाहती हूँ। मैं एवेंजलिस्ट नासरा इटली से और आज फिर आपकी खिदमत में हाजिर हुई हूँ खुदावंद के कलाम मुक़द्दस को लेकर। जैसे आप जानते हैं कि इन दिनों हम मुकाशफा की किताब का मुताला कर रहे हैं। आज मैं मुकाशफा 4 बाब लेकर आई हूँ। वहाँ पर हमें 24 बुजुर्गों का और 4 तारों का और 2 पत्थरों का और एक जलाली तख्त का जो है जिक्र मिलता है। और आज हम ये सीखेंगे कि इनका क्या मतलब है। तो आइए खुदावंद की पाक मर्जी से सीखना शुरू करते हैं। और अजीज़ों, यहाँ पर मैं आपसे दरख्वास्त भी करूँगी कि जो कुछ आप सीखेंगे वो ज़रूर आप नीचे कमेंट्स में लिखें कि आज आपने खुदावंद के कलाम मुक़द्दस में से क्या सीखा। आमीन। तो अजीज़ों, हम देखते हैं मुकाशफा 4 बाब। ये वहाँ पर यूहन्ना रसूल ने तख्त पर एक जलाली को देखा। ये जलाली कौन था? ये खुदा था। और उस तख्त के इर्द गिर्द उसने 24 नशिस्तें देखी और उन नशिस्तों पर 24 बुजुर्ग देखे। और ये 24 बुजुर्ग आखिर क्या है, इसका क्या मतलब है? तो अजीज़ों, ये 24 बुजुर्ग जो हैं ये खुदा की पूरी कलीसिया की नुमाइंदगी करते हैं। और फिर हम देखते हैं कि उनका उस तख्त के पास आसपास बैठना, इर्द गिर्द बैठना जो है वो इज़्ज़त, आराम और इत्मीनान की अलामत है। और उनका तख्त पर बैठना खुदा के नज़दीक होने की अलामत है। और वो खुदा की मौजूदगी से लुत्फ़ अंदोज़ होते हुए हमें नज़र आते हैं क्योंकि वो उनकी हम्द कर रहे हैं। फिर उनका सफ़ेद लिबास जो है वो अजीज़ों मुक़द्दसीन की रासबाजी और उनकी पाकीज़गी को ज़ाहिर करता है। और उनके सोने के ताज जो हैं वो जलाल की नुमाइंदगी करते हैं। अजीज़ों, मुकाशफा 4 बाब जब हम पढ़ते हैं तो वहाँ ये खुदा के पास एक ख़ास मंसूबा है। उस वक्त तक ये मंसूबा ज़ाहिर नहीं हुआ जब तक यीशु मसीह ने अपनी जान को, अपनी कुर्बानी, पाक कुर्बानी को इंसानों के गुनाहों के लिए ना दे दिया। और हम देखते हैं कि ये मुकाशफा की किताब को पुराने अहदनामा में ही से इसको सील कर दिया गया। मुकाशफा 4 बाब और जो है वो एक रोया के साथ खुलता है। और हम देखते हैं जो तख्त पर खुदा की अलामती नुमाइंदगी को जाहिर करते हैं। तो अजीज़ों, इससे पहले कि हम मज़ीद आगे बढ़ें, आप इस वीडियो को लाइक कर दें। और अगर आपने अब तक नासर यशवा निजात चैनल जो खुदा का चैनल है उसको सब्सक्राइब नहीं किया तो भी करें ताकि खुदावंद का कलाम इसी तरह ऑन एयर रहे। और दूसरों के साथ शेयर करें ताकि दूसरे भी कलाम से मुस्तफ़ीद हों। और नीचे कमेंट्स में ज़रूर आप लिखें कि आपने आज के पैगाम में से क्या सीखा। तो फिर अजीज़ों, अभी हम आगे बढ़ते हैं और सीखते हैं कि यूहन्ना रसूल जो हैं, जो उन्होंने कहा कि उन्होंने एक जलाली को देखा, उसके जलाल को देखा, लेकिन उन्होंने खुदा को नहीं देखा था। क्यों? क्योंकि वो ऐसा नहीं कर सकते थे। जब हम खुदा उनके कलाम मुक़द्दस खरूज 33 बाब उसकी 20 से 23 आयत पढ़ते हैं तो अजीज़ वहाँ पर हम देखते हैं लिखा है कि और ये भी कहा कि तू मेरा चेहरा नहीं देख सकता क्योंकि इंसान मुझे देखकर जिंदा नहीं रहेगा। अब तफसीलन पढ़ सकते हैं क्योंकि यहाँ पर खुदावंद ने जो था वो मूसा को भी यही कहा कि तू मेरे चेहरे को नहीं देख सकता, तू मेरे जलाल को तो देख सकता है। तो अजीज़ों के लिए आप इन आयात को ज़रूर पढ़ें। फिर वहाँ पर अजीज़ों हमें मुकाशफा 4 बाब में 2 पत्थरों का जिक्र मिलता है, संगे यशब और संगे अकीक। ये भी खुदा की नुमाइंदगी करते हैं क्योंकि वो हारून की छाती के पहला और आखिरी पत्थर हैं। तो अजीज़ों, खरूज 28 बाब 17 से 20 आयत को आप पढ़ें। वहाँ पर यकूत सुरख और यशब उनका जिक्र हम पढ़ सकते हैं। खुदावंद पहला अव्वल व आखिर है, वो इब्तदा इंतहा है, वो अल्फा ओमेगा है। अजीज़ों,
ہم جانتے ہیں کہ یہ پتھر جو ہیں یہ خداوند کی علامت ہے۔ یسایہ 12 باب اس کی 48 آیت کو جب ہم پڑھتے ہیں تو وہاں پر ہم 24 بزرگوں یعنی پرانے عہد نام کے جو جتنے رائٹرز ہیں ان کو ہم پڑھ سکتے ہیں کہ خداوند نے ان کو نمائندگی کا اختیار دیا، اور ہم دیکھتے ہیں کہ یہ کون ہے، یہ موسیٰ، یشوع، ایوب، سیمیول، داؤد، سلیمان، یسیہ، یرمیام، عزرا، نہمیہ، حزقییل، دانییل، صفنیہ، حجی، زکریا، اموس، یوئیل اور عزرائیہ، اور ہم پڑھتے ہیں زکریا اور ملاکی ہیں، اور یہ قدیم عہد نامہ کو لکھنے والے مصنف ہیں۔ تو عزیزو یہ وہی بزرگ ہیں 24 جو وفادار ہیں اور جنہوں نے ہمیں مضبوط بنیاد فراہم کی جن پر ہم اپنے ایمان کو استوار کر سکتے ہیں۔ تو ابھی عزیزو پھر دوسرا باب پطرس اور پہلا باب اور اس کی 19 سے 21 آیات کو جب ہم پڑھتے ہیں تو لکھا ہے، اور ہمارے پاس نبیوں کا وہ کلام ہے جو زیادہ معتبر ٹھہرا، اور تم اچھا کرتے ہو جو یہ سمجھ کر اس پر غور کرتے ہو کہ وہ ایک چراغ ہے جو اندھیری جگہ میں روشنی بخشتا ہے، جب تک پو نہ پھٹے اور صبح کا ستارہ تمہارے دلوں میں نہ چمکے۔ اور پہلے یہ جان لو کہ کتاب مقدس کی کسی نبوت کی بات کی تعویل کسی آدمی کے اختیار پر موقوف نہیں، کیونکہ نبوت کی کوئی بات آدمی کی خواہش سے کبھی نہیں ہوئی، بلکہ آدمی روح القدس کی تحریک کے سبب سے خدا کی طرف سے بولتے تھے۔ تو یہ روح القدس ہے، روح القدس کی قدرت سے انہوں نے یہ خداوند کے کلام کو لکھا۔ تو عزیزو ہمیں یہاں پر کوئی ہمارے اندر کسی قسم کا کوئی شک و شبہ نہیں رہنا چاہیے کہ ایسے کیسے ہو سکتا ہے۔ اور پھر ہم مکاشفہ 4 باب اس کی 5 آیت کو جب ہم پڑھتے ہیں وہاں پر بجلی، آوازیں اور گرج کا ذکر ملتا ہے، جو ہم زبور 77 اور اس کی آیت نمبر 18 کو جب ہم پڑھتے ہیں تو وہاں پر ہم اس کو دیکھ سکتے ہیں، لکھا ہے کہ بگولے میں تیرے رعد کی آواز تھی اور برق نے جہان کو روشن کر دیا، زمین لرزی اور کانپی۔ تو عزیزو پھر ہم دیکھتے ہیں کہ دانیل 12 باب اور اس کی 4 آیت میں لکھا ہے کہ اے دانیل الفاظ کو بند کر اور کتاب پر مور لگا دے یہاں تک کہ آخر وقت تک۔ تو یہ قلم بند کی گئی مکاشفہ کی کتاب ہم پڑھ رہے ہیں، جو وہ راز کھل رہے ہیں، تو یہ مہر کی گئی تھی آخری وقت تک کے لیے۔ تو پھر ہم مکاشفہ 4 باب میں 4 جانداروں کا بھی ذکر پڑھتے ہیں، اس کی بھی یہ بھی علامتی طور پر ان کو بیان کیا گیا ہے، اور یہ 4 جاندار جو ہیں وہ خدا کی 4 صفات کو ظاہر کرتے ہیں۔ انسان کا چہرہ جو ہے وہ محبت کو ظاہر کرتا ہے، عقاب حکمت کو، شیر طاقت کو، اور بیل جو ہے وہ انصاف کو ظاہر کرتا ہے۔ اور یہ عزیزو علامتیں خدا کی علامتیں ہیں۔ اور پھر ہم دیکھتے ہیں کہ ان جانداروں کے اندر باہر آنکھیں ہی آنکھیں ہیں، اور یہ بھی خدا ہی کے پاس ہے کہ وہ ہر چیز کو دیکھ سکتا ہے اور وہ جانتا ہے۔ اور پروں کے کا ذکر ہے تو یہ پر جو ہیں وہ کسی بھی جگہ پر جلدی سے جانے کی علامت ہے، تو ہر جگہ پر جو موجود ہے وہ ہمارا خدا ہے۔ اس لیے یہ جو 4 علامتیں ہیں یہ خدا کی صفات کو ظاہر کرتی ہیں۔ تو آج ہم نے میں امید کرتی ہوں بہت کچھ خداوند کے کلام مقدس میں سے سیکھا۔ تو آپ نیچے ضرور کمنٹس میں لکھیں کہ آپ نے کیا سیکھا۔ خداوند آپ سب کو برکت دے۔ اگلے ہفتے پھر خدا کی پاک مرضی سے نئے ٹاپک کے ساتھ آپ کے سامنے حاضر ہوں گے۔ گاڈ بلیس یو۔